कहाँ जाता नहीं सुशील बाबा? आई आई रउरा के हम रॉयल एनफील्ड के गाना सुनाओ तनी। सुनाओ रॉयल एनफील्ड के कौन गाना आगल हो? के गइले बा? 250 सीसी वाला कि 350 सीसी कौन वाला? तो 350 सीसी वाला। अच्छा अच्छा के गइले बा हो? हाई हां हाई स्पीड बा। अच्छा एकदम मतलब पावरफुल महाराज साचो के बा एकदम पूरा पावर बना महाराज को आज तो जवाबे नहीं खो गाना के। वो सब गाना के कब बात जवाब नहीं खे। हीरो के बा उर्वा के नाम तो बताओ नहीं रॉयल एनफील्ड। हीरो के नाम है रॉयल एनफील्ड बा। इतना बढ़िया नाम तो उनका पूरा छोड़िए मत। ना आगे नहीं उनका नाम है बुलेट राजा देव। अच्छा ठीक बा। हमारा समझ से उनका घर में इंसान नहीं रहे ना इतना बढ़िया गीत गावेला भाई वाह जी वाह दिल खुश हो जाला लेकिन अकेला में ना। अच्छा मतलब कि माई बहन नहीं है उनके घर में। सच्चाई है बा उनके घर में हाँ, तो माई नहीं खे। माई बहन नहीं तो ये करते हैं। अगर बड़लो बाटे तो फिर इनकर गहरनो वैल्यू नहीं है नहीं तो इनका लाइफ में माई बाबू की इज्जत नहीं खे न माई के न बहन के। देखिए रोई हम सर्च कैनी है जैसे कि कोई एगो कहावत है कि जब पढ़ावे के पड़ेला तो पढ़ाऊ के पड़ेला। बिल्कुल सही बात है। वीडियो बनावे से पहले हम बहुत इनकर वीडियो देखनी। अच्छा भाई जी ईमानदारी से कहत तनी मोटा मोटी 2.5-3 घंटा हम इनकर सारा गाना देखनी। लेकिन वैसे का बताई जब देखत नहीं तो डर लगत लगा कि पीछवा से कोई आ जाए नु तो सारा बनल बनावल इनकरे नहीं और हमारो इज्जत मटिया गलित हो जाए। तो ये गो भाई जी इनकर गाना दुरुस्त नहीं तो घरे सुन लागी गाछी में आके हम कहे के घर सुन के ना पहले के सारे वाला वीडियो में ना बतेल रही सर मम्मी के चप्पल बाबूजी के जूता एक के साथ पड़ी सही बात। गाछियों में आके देखेगा पड़ा था कि कोई आगे पीछे आके मतलब इतना अच्छा गाने गइले बारे भाई गाना हर ऑर्केस्ट्रा में राज भोगता रहो नाच भर ढील दो। अच्छा ये गाना इनकर हो वाह वाह एकदम एक्सीलेंट वर्क वाह भाई भोजपुरी तो इंग्लिश से आगे बढ़ी हम तो मान गलिए वो इतना कहां पवन सिंह कहां खेसारी लाल ये इतना बढ़ा दी हैं इतना बढ़ा दी हैं जाना के हर हिसाब नहीं। हां तो बस चौक तरह पे कहूं बैठेंगे तो इनको स्वागत हो जाए कुछ समझता है इनकर गाना जितना बा हमनी के तो जानी सकी भाई चलो नया उभरता कलाकार बरन उभरता का 2-3 साल से तक गाते बरन ना उभरता कलाकार बरन कुछ तो इनका मुंह से अच्छा निकल जाए। अच्छा पर इंतजार लगना वीडियो देखला के बाद हो एको वो इनका अच्छा गाना हमरा भैया जी हमरा से मुंह से तो निकलत नहीं कैसे कि मान ली वीडियो ही बनी तो कोई ना कोई देखे ना जी उनका में संस्कार नहीं खे लेकिन हमनी के मजबूर बनी सर बोल नहीं खी पावत हम महाराज की का गाना हमनी के घर में जे बाटे नु माई बहन बा हमनी के घर के लोग भी देखेला वीडियो तो ऐसे हमनी के ऐसा शब्द के प्रयोग नहीं करम सर देखिए जौन हमनी के माई बहन ने देख सके चाहे रउआ लोग इनके माई बहन ने देख सकस इनका साथे जो फीमेल सिंगर बड़ी भाई जी अच्छा वो है अपना आप के मलाइका अरोड़ा से तनिको कम नहीं की बुझत नहीं है बड़ी कम हो कम रहती तो ऐसा नहीं गईती भाई मलाइका अरोड़ा जो भी बड़ी एगो अपना स्थान पर बड़ी लेकिन ई वो स्थानों के हटा दी है कहें कि आओ साइड में अपन सिंगर बड़ी नेहा राज बताई का दीदी। अच्छा महिला उत्थान के हमनी के बात अगर करते नहीं सर तो आज के समय में उ सब महिला के नाम लेवल आवश्यक बा जे झंडा गड़ ले बाटे लोग हर क्षेत्र में सही बात। आज अगर हम मतलब अभिनय की बात करी तो भोजपुरी के हीरोइन होके चाहे बॉलीवुड के हीरोइन होके चाहे कोनो भी जगह के हीरोइन होके मतलब एक से बढ़ के एक अदाकारा वालों अगर राजनीति में बात करी तो एक से बढ़कर एक राजनीतिज्ञ वालों स्मृति ईरानी हो गई निर्मला सीतारमन जी हो गई अभी स्वर्गीय सुषमा स्वराज जी रही है इतना बढ़िया बढ़िया महिला रलक हलो अभी भी बालो ना देखिए भोजपुरी में सिंगरों वालों बढ़िया अनु दीदी भैली शारदा सिन्हा जी हो गई शारदा सिन्हा बानी तो ई लोग के का प्यार नहीं मिलत का भोजपुरी से अनु दीदी के शुरू से आज तक जितना गाना आयल डुएट तो शायद बहुत कम आयल लेकिन डुएटो जितना गाना आयल बनू भाई जी पूरा सुन सकता नहीं या घर में सुना सकता। हमनी के एगो गीत उनकर अपना वीडियो में पिछला दिन लगैले भी रही जी जौन चुमावन वर कनिया के बड़ा अच्छा गीत रहे बहुत अच्छा बहुत सुंदर गाइला। तो बताएं दीदी कि रउरा लोग जब हैसे गए फिर का अकेले चना भार फोरी नेहा दीदी हमनी के आग्रह करत नहीं सर रउआ से निवेदन पहले करत नहीं सर कि का रउआ घर के लोग गाना सब गीत नहीं सुने
कर हुआ यह गीत के गायला के बाद वापस से खुद सुने नहीं का यह गीत के रुआ घर परिवार के लोग के छोड़ दी समाज में बैठ के 10 आदमी के सामने सुन सकते नहीं सुनम खुद शर्मा जम कि हम का गईले बनी खुद लाज लगी तो फिर ऐसा गीत काहे गावत नहीं लोग इन समाज ला। अरे ऑर्केस्ट्रा में बाजेला कुछ गीत उत होके कि चाहिए न मर देते ऑर्केस्ट्रा में बाजेला यहे से बढ़िया कौन गीत मिली हमर दे कोका कोला से बढ़िया लॉलीपॉप से बढ़िया कौन जब तक ले बुलेट राजा पर बुलेट ना चलाई है मजा ना आवेला ऐसे मत कर। हां तो कैसे एगो ये अकेले नहीं खन हां तनी अच्छा हमनी के देहात के बारे से तो एगो देहाती मिसाल देतनी वो मेड इन जापान फ्रांस के तो होई बना बुलेट भैया तू मेड इन जापान के तो नहीं ठीक बा तेरे को बताओ तनी अकेले बैल के कान्हा पर जब पालो रखाला न आ जोते को के 4 कट्ठा तो 4 धुन में केचुर छोड़ दिया ना 4 धुन में वो केचुर छोड़ दिया नाय लागी मुंह अकेले तोरा भरे से भोजपुरी छोड़ दिया नु छोड़ दिया तो तेहू कची फेंक देबा भोजपुरी के तो गर्थ में लइए जइबा अपना हो मुंह में माटी ले लेबा ठीक बा। तब बुलेट भी अगर तोहरा मुंह से कुछ अच्छो निकल जाए न बड़ा अच्छा रही। हमनी बहुत विश्वास कर बुलेट भैया तू विश्वास कर कि तोहर गाना सुबह से अभी तक सुनत खून झड़ गल बा आधा लीटर एकदम का बताई मर्दे नाश्ता उस्ता कैला के बाद मुंह में से आवाज नहीं खेल तब का बताई तोहरा के तू इतनो समझ ले देखे कुछ भी कह भाई तू अपना माई बहन के साथे बैठ के ऐसा गाना सुन सकत रह रुआ का अपना घर परिवार के लोग के साथे बैठ के ई गाना सुन सकत नहीं जौन रुआ कइले बानी कौन कौन रलक हम तो गानों के नाम नहीं खिलेवे के चाहत कहाँ से याद रही महाराज याद करे गाना नहीं के। अच्छा बुलेट भैया रुड़ा बताई रुड़ा के कबो जे गाना लिख के देवेला ओकरा से रुड़ा कहिला ना कि भाई रोज तो कचरे देता रे कुछ अच्छो दे दे कहिले कहेम ओकरा से कि भाई रोज तो जोतते बानी से हेंगावे के मौका दे कुछ अच्छा दे भाई कुछ अच्छा कहीं तो रौरा ई गलत लागत उनको जोतही में मजा आवेला हेंगावे में मजा नहीं खे। देखी हम बतावत खुद बा जोतल बहुत आसान काम बा कोनो बैल रही नु तो खींच ली लेकिन हेंगावे में तरीका आवे के चाहिए बुझात नु। भरत शर्मा जी जब बैठी हन तो उनका कोनो तबला इंस्ट्रूमेंट के जरूरत नहीं है गावेला काहे कि उनका में दम बा तो वो उनका हेंगावे आवेला कि कैसे हम हेंगाएम तो हेंगा दे लेकिन गधा के काम हेंगावे के नहीं होखे गधा खाली ढेचू ही करेला और वह गधा बन गल बनी रुआ बुलेट भैया। देखी बुलेट भैया कुछ अच्छा करे के कोशिश करी भोजपुरी जौना भोजपुरी के दम पर रुआ स्टार बने के चाहत नहीं नु जौना भोजपुरी के बल पर रुआ इंडस्ट्री में सुपर स्टार बने के चाहत नहीं वो भोजपुरी ला कुछ अच्छा करी बने सुपरस्टार बाने अब बानी सुपरस्टार और गाना भाई जी हमारे कहबे कि नहीं सुशील बाबा कि ऑर्केस्ट्रा में राउर गाना बिना अधूरा रहेला राउर गाना बाजेला बाजेला तब ऐसा बात नहीं खे राउर अभद्र गाना भाई बाजेला लेकिन उड़ा एकरे साथ कुछ एगो दुगो अच्छा निकाल के देखे ना राउर वो बाजी यकीन करी रुआ में जब टैलेंट रही नु तो अच्छा चीज भी बाजी। जब रोरा में टैलेंट रही तो अभद्र गायक जोड़ते ना पड़ी का खेसारी लाल जी के अच्छा गाना नहीं खे बजत का पवन सिंह जी के अच्छा गाना नहीं खे बजत बताई ई खेसारी भैया बारन पवन भैया बारन रितेश पांडे जी के अच्छा गाना नहीं खे बजत अंकुश राजा भैया नीलकमल भाई जितना लोग हम देखी कोई कमी नहीं कहत सब लोग गावेला सब लोग गाना गावता लेकिन उठा के देखी कि अगर कुछ एगो मान ली कुछ उल्टा सीधा गाना होता तो ओकरा जस्ट तुरंत बाद कुछ अच्छा जाला राउर ये गो बुलेट भैया अब रुआ के हम अपना हमनी के अपना लैपटॉप के पूरा स्क्रीन देखा हम सब तब माने तब मानिए अढ़ाई घंटा एको ना मिलल अच्छा ये गो ना भाई जी सच्चाई बोला था नु खोल दी दूर बा मोबाइल खोल दी अभी उतने ने YouTube पर लिखतो रहनी हसनो कि बुलेट राजा पारिवारिक सॉन्ग अच्छा तब आवत तो लखन कर उहे जौन चलता उहे तो पारिवारिक सॉन्ग बा काथी तो छिले के बात करता हनी गाला होई तो बस निवेदन बा कि अच्छा गीत गाई अच्छा गीत परोसी देखी भैया क्षमता बाटे रुआ में क्षमता बहुत बा आवाज भी ठीक बा गावे के ट्रैक शैली भी सही बा सब अच्छा बाटे देखिए हमनी के नॉलेज भैया ये सब म्यूजिक के ज्यादा नहीं के सही बताओ तनी सर लेकिन हमनी के सुने के नॉलेज बा सुनीले से बहुत अच्छा गाना हमनी के ऐसा बात नहीं है हमनी के जौन टेस्ट बाटे नु भोजपुरी के गीत सुने के चाहे कोनो भी भाषा के गीत सुने के बहुत अच्छा बा आ ये चीज़ के हमनी के प्रूफ करेला दरकार नहीं है कि हमनी के कहीं से तो हमनी के पास्ट वाला वीडियो देख ली चाहे आई जौन फ्यूचर में वो सब वीडियो देखम हमनी की एक से बढ़ के एक बढ़िया भोजपुरी के जौन गीत बा वो सब के लिया के रुआ लोग इनके सामने रखते हैं
तो बस उतने आग्रह बा कि रउओ ऐसन गीत गाई कि हमनी के आके कहीं सा कि हाँ भाई बुलेट भैया के हई गीत आयल बा आ सुनी लोगिन बड़ा अच्छा बड़ा गीत अच्छा गाना बा। बस ऐसन इहे- गीत गाई। हाँ, इहे अनुरोध कइल जाई कि ई वाला गीत ना सुनी लोग लोग हाँ और अच्छा रहे। अभी दर्शक लोग से खास यही अनुरोध बा कि भोजपुरी के अगर बचावे के चाहत नहीं लोगिन नु तो फिर ई गाना ना- इनकर गाना तो एटलीस्ट मत सुनी लोगिन, इनकर गीत बुलेट मत भैया सुनी जे दिन अच्छा रहा गाना है नु सबसे पहले हमनिए के तीनों भैया हमसे उड़ा के आ उहे चीज को हमसे सारा दर्शक से कि भैया ई गाना सुनी कितना अच्छा बा। हाँ। आज मजबूरी बस हमनी के कहे के पड़ता है कहे के चीज पड़ता। कि भैया ई सब गाना से दूर रहे। चली धन्यवाद। धन्यवाद। हमनी के फिर एगो नया वीडियो में आएम सा भोजपुरी के दर्शक खातिर भोजपुरी के बढ़िया गीत लेके। तब तक ला जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरी।